असांजी ऐं अवांजी सिंध सदाईं शादा रहे ऐं उन जे सदिके दुनिया जहान ख़ुशि रहे आबादु रहे जीअं लतीफ़ु साईंअ फ़रमायो आहे त दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबादु करी त असां सॼो जेको आहे सो कोशिशि कंदासीं त हिनखे मां थोरो रुॻो तारीख़ खे हिनखे ठाहे वठां त जीअं मां ख़िदमतुनि में पेश थी पवां हिते उणिवीह अक्टूबर अलाह जो शुरूआत में अरब पाक जे नाले सां था कयूं अवल ना अलाह जो पोइ सारिया सुहिणी सिंध जेसी जान ऐं जिंदबी मोहबत मारुनि सां साहे मोहबतुनि जा रंग आहिनि हीअ प्यार जा रंग आहिनि जो मां अवांजे पेरनि में अचे वेहां थो अवांजे रूबरू अचे वेहा थो पियो तारीख़ जूं ॻाल्हियूं कयां थो पियो ऐं इहो हिकिड़ो इश्क़ आहे पंहिंजे पखिड़ियुनि ऐं पहाड़नि सां उन हिसाब सां मां रोज़ानो अचां थो पियो जेसि ताईं हयाती आहे तेसि ताईं अवांजी ख़िदमत में रहंदुसि ऐं पंहिंजूं गुज़ारिशूं पेश कंदुसि मां सो हाणे मुंहिंजे ख़्याल आहे त कयूं छो त के हिकिड़े हिकिड़े वाके ते मूंखे थोरो तफ़सील सां ॻाल्हाइणो आहे सो साईं असांजो हे थोरो लॻी विया आहिनि इन करे हिनखे मां थोरो ठाहींदो हलां त जीअं अव्हांखे आसानी थिए साईं हे आहे साईं असांजो पहिरियों उनखे जेको आहे सो असां ॾिनो आहे उहो तफ़सील हिन रीति त पहिरियों मां हिकिड़ी वॾी लिस्ट ॾींदो आहियां जेका तव्हां इंटरनेट ते बि पढ़ंदा आहियो ऐं उन सां गॾोगॾु तव्हां जेको आहे सो कावच में बि पढ़ंदा आहियो ऐं हिते बि मां वरजाईंदो आहियां त के शयूं जेके आहिनि असांजो जेके अहम माण्हू आहिनि उन्हनि जो जेको आहे सो ज़िक्रे खे मां करे सघां सो अॻ में असां आयासीं जनम जे ॾींहं ते जेके जा ॾींहं आहिनि वॾी तफ़सील आहे हिननि जी ऐं उन तफ़सील ते वञण जे बदिरां मां के ॿ अढाई नाला अवांजी ख़िदमत में पेश कंदुसि हे वरी विछोड़े वारियूं तारीख़ूं आहिनि ऐं जेके असांखां विछड़िजी विया उणिवीह आक्टूबर ते तंहिंखां बाद में हाणे हे आहिनि विलादतुनि जी तारीख़ुनि पहिरियों खोड़ नाला आहिनि हिन में मूं जेके आहिनि जेको आहे सो दारा आबड़े जो नालो आहे उणे सौ चालीह आर्टिस्ट आहे तव्हां सभु सभिनी खे सुञाणो ऐं रुबीना कुरेशी आहे जंहिं सालनि जा साल उहो गातो पंहिंजे पंहिंजे मधुर आवाज़ सां सिंध जी ॻाल्हि कई सिंध जे सकाफ़त जी ॻाल्हि कई लाखनि जे लतीफ़ सचियल ऐं ॿिए बुज़ुर्गनि खे ॻायो ऐं हिट हिन जूं जेका असां गायकी वई ऐं उहो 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 उहे जॾहिं बि अव्हां खे रुबीणा क़ुरेशीअ जी यादि ईंदी हुन को कलाम ॻातल ॻाईंदा ॿुधंदा त अव्हां जो रूह खे राहत मिलंदी सो हीअ अज़ीम औरत आहे असांजे धरतीअ जी सकाफ़त जे शोभे सां वास अथसि ऐं संदसि विलाद जेकी थी आहे उहा बि जेकी आहे लिखी पई आहे त उणिवीह सौ चालीहनि में मां सम्झा थो त हाणे जेके मां स्लाइड्स रखां थो उहे अवांखे चङी तरह सां ॾिसण में अचनि थियूं ऐं उन में अवांखे का तकलीफ़ जेकी आहे कान थींदी समीर बलोच आहे उणिवीह सौ पंजवंजाहु में जा हुआ हिकिड़ो फाल हिकिड़ो लेखक आहे हिकिड़ो शाइरु आहे ऐं उहो बेघर नथो लाहे लिखण में पंहिंजे नाले खे रोशन करण लाइ नथो लिखे सिंध ऐं सिंधी माण्हू जे मफ़ादनि नज़राती ज़रूरतनि जे मुताबिक़ लिखे थो ऐं मुंहिंजो पसंदीदा हिकिड़ो लेखक शाइरु आहे अॼु हुन जी विलायत जो ॾींहुं आहे ऐं मां हिन प्रोग्राम जे तवस सां हुनखे जेको आहे सो उहो मुबारक थो ॾियां साईं सैद मुराद अली शाह आहे नौजवान आहे उणिवीह सौ चोहतरि में ॼाओ ऐं हिन माण्हू जेके कार्टून ठाहिया आहिनि ऐं सिंध तारीख़ खे चएजे त सुञाणी नथा सघूं न त सैद साहब जो हिकिड़ो कार्टून जो हिकिड़ो किताब अचे सघे थो ऐं हिकिड़ो शाइर आहे शाइरी करे थो जेसीं तंहिंखां उहा ॿुधी वञे पर कार्टूनिस्ट जेको आहे न उहो गुंको बि उनखे समुझी सघे थो ॿोड़ो बि उनखे समुझी सघे थो अखियूं जूं कम कनि थियूं पियूं उनजी कार्टून ते नज़र वेंदी ऐं कार्टून में सॼी कहाणी अचे थी वञी हिकिड़ी तंज़ब आहे हिकिड़ी आहे अॼु सयद मुराद अली शाह जी विलादत आहे ऐं मां हुनखे साले घर मुबारक थो ॾियां ऐं चवांसि गुज़ारिश कयांसि त मुंहिंजो बाबा तव्हां पंहिंजे हिननि कार्टूननि खे जेको आहे सो ॿियो छा त भला पंहिंजी वेबसाइट या को मूंखे ई ॾियो त मां पंहिंजी वेबसाइट ते तव्हांजे नाले सां जेके कार्टून ठाहिया अथव सिंध ऐं पाकिस्तान जी तारीख़ ते जेको तव्हां कमु कयो आहे उहो क़ाबिले तारीफ़ आहे उन खे महफ़ूज़ थियणो घुरिजे सो सालेगर मुबारक मुंहिंजे सईद ताईं इन प्रोग्राम त हाणे त वफ़ातुनि ते हे फोटू तव्हां ॾिसो था हे अमीर ग़ुलाम अली ख़ान टालपुर जो टेहठि में वफ़ात कई अथई वज़ीर रहियो मुख़्तलिफ़ उहिदनि ते रहियो ऐं हिन ज़ाहिरात जेको जंहिं बि शोभे में कंहिं का मंज़िल माणी आहे असां हुनखे यादि कंदा आहियूं त वफ़ातुनि जी तारीख़ में फोटू हिन शख़्स जो आहे सयद भावन शाह साखी जी ॿिए जी वफ़ा थी आहे उणिवीह सौ अठनि में तिरुमल साहिल आहे बदतरीन शाइरु हुयो उणिवीह सौ नवानवे में हुनजी वफ़ात थी पर फ़ोटू जेको आहे मां हिकिड़े शख़्स जो ॾियां थो छो त असांखे वाक्यनि ते जेको आहे सो घणो कुझु थोरो ॻाल्हाइणो आहे हाणे आम वाकिया जेके आहिनि उन्हनि ते पहिरियों वाकियो आहे असांजो अरिड़ह सौ अठटीह जो अची वियो आहे हिन में कैप्टन बंस जेको आहे उहो थो चवे मीर रस्तम खान खे ख़त लिखी त बाबा असां छा सुजाकी हुकूमत ते विहारींदासीं अफ़गान छो त असांजो पपेट हूंदो असांजे चवण सां हलंदो असांजे इशारे सां हलंदो तंहिंजे करे शाह सुजाह जो जी तख़्तु नशीनी ईस्ट इंडिया कंपनी या चइजे त हिंदुस्तान हुकूमत जे मफ़ाद में आहे असांखे उन तरफ़ खां पोइ को अंदरियूं न तौर ते साज़िश या ख़तिरे जो को ड्रपु न थींदो तंहिंजे करे हिनखे विहारणो आहे अच्छा तख़्त ते हिकिड़ो माण्हू थो वेहे जेको भा भाॼो कड़ो जेको उतो लाहे फिटी कनि पर उनजो ॾंढु जेको आहे जो जेको चंदो जेको आहे उन उन जी जेकी माली मदद करणी जेकी आहे उहा सिंध ते रखी वई मुख़्तलिफ़ अमीरनि ते पैसा रखिया विया त बाबा छा सुजाक हेतिरो ॾन ॾन लफ़्ज़ नचजे ॾन हिकिड़ो जेको वठंदा उन जे लाइ चवंदा असां तव्हां ते जेको चंदो रखियो आहे चंदो थो रखे गवर्नर जनरल थो रखे त फलाणे मीर ते हेतिरा पैसा फलाणे मीर ते हेतिरा पैसा त असांजो मीर हुस्म खान ते जेके पैसा रखियल आहे त हिनखे बंस जेको आहे सो ख़तो लिखी चए थो बाबा हुन पैसनि जो बंदोबस्तु कर छो त असां जेको आहे सो हेॾो हाणे हे वाक़ियो जेको आहे हीउ वाक़ियो आहे असांजो सेक्रेटरीअ जो त बंश रखे ख़तो पियो लिखे त बाबा माली मदद कयो ऐं उहे अव्हांखे ॾियणा ई पवंदा इहे कोन्हे त को तव्हांखे माफ़ु था कयूं जेके इहो इहो ज़ेन में रखी करे तव्हां हुनजे लाइ पैसा गॾु करणु शुरू कयो ऐं असांजे हे साॻी साॻियो ई आहे जंहिंमहि गुज़ारिश कई नालो वरितो शाह शुजा जो हे मोतबर हुयो अचोसि असांजे सिंध जे लाइ नासूर करे ॾिनो उहो ओतिरो निकितो आहे ईंदियूं इहे ॻाल्हियूं सिंधु खां थींदो वरी पोइ ॿिए पासे ते वियो आहे मीर अची परेशान थिया त हिन चंडे खे जेकॾहिं असां गुज़र ॾियूं था त इहो न थींदो खीमा खोड़े वेही रहे पर जेके चंदा हिननि ते मीरनि ते रखिया हुया उहे सो मां सम्झा थो अवांखे हुन जी तस्वीर क्लीअर नज़र ईंदी ऐं हीअ आहे शाह शुजा अॼु मारियो न सूरतनिस्त हिन जेके मनफ़ी रोल अदा कयो उन खे हिनखे भोगणो पियो तंहिंखां पोइ आहे असांजो वाकियो आहे हिनखे आयूं शख़्सियतूं असां जूं वाक्यनि में आयो वाक़ियो ऐं साईं हिन ते मां तफ़सील सां ॻाल्हाईंदुसि पर अॻु में हिकिड़ो गुज़ारिश कंदो हलां त इन्हनि इन अरड़हं सौ अठटीहनि खां अॻु में अरिड़हं सौ आहे उहो अवां ज़हन में रखिजो त थर पार्क जे पासे खां होसनि ऐं ॿियनि ख़ुदि हिंदुनि ऐं ॿियनि माण्हुनि अंग्रेज़नि जो इन पासे खां चढ़ो जेसि ताईं समुंड जो अचनि के ॿिए पासे खां त इते उन्हनि जे लाइ ॾाढा मसाला पैदा कनि उन्हनि खे फुरींदा पोइ ज़ाहिर जॾहिं हुनजी ॾुआरी हिकिड़ी तबियत बणिजी वई त पोइ माण्हुनि ते बि माण्हुनि खे बि फुलींदा हुआ लुटमार कंदा हुआ त अॼोके ॾींहं ते जेको आहे पाटेजर उन तरफ़ जे चवे थो पियो पॉलिटिकल पो एजेंट खे न उनजो जेको मुहम हुई हुनजे ख़िलाफ़ु जेको एक्शन पियो खजे त हुनखे चई बाबति आहे हिन वधीक मज़बूत कयो ॿियो ॿिए कंहिं शइ जी ज़रूरत आहे सा, त जेको आहे उनखे ॾियो ऐं इहे इहे जेके हिते ॾोह पर तव्हां असांजे हिसाब सां इहो बि तहरीक आज़ादी हिकिड़ो हिसो हो उन तहरीक आज़ादीअ जे उन हिसे खे ऐं उन उनखे वाके खे उन सोच खे उन लोच खे हुन पंहिंजो रंग ॾेई चयो त वाह हेॾो ई आहिनि हा बेशक उन ॾोह कया पर इहो थींदो आहे कॾहिं कॾहिं त तहरीकुनि खे हलाइण लाइ की ॾंड ॾोह रखणा पवंदा आहिनि ॿियनि माण्हुनि ते त इहो वाकियो थियो अरिड़हं सौ किथे अरिड़हं सौ ॿटीह आहे त किथे माण्हुनि जी सोच आहे त हुनजी जी जेका धगड़ो हाणे हिन में अहम ॻाल्हि जेकी आहे जंहिं ते मूंखे थोरो अवां सां तफ़सील सां फोटू ॾिनो पियो आहे हिन फोटू में सरकारी तौर ते ॿुधायो वियो त अॼु इंडिया मां जूं कुझु ट्रेनूं पातियूं कल्ह टे हज़ार ॿ सौ पंजवंजाह हाणे हिकिड़ी ॻाल्हि ॻाल्हि हीअ करणी आहे त उहो मुस्लिम लीग ऐं कांग्रेस ते जॾहिं त पोइ तव्हां वटां असां लॾे ईंदा ऐं असांजा उहे मुसलमान चाहिनि त पाकिस्तान लॾे इहो मुआइदो कोन हो पोइ उन उन जा हिकिड़े क़िस्म जा सोचो त हिकिड़ा वॾा सबब आ वॾा कारण आहे पर कारण खां का अॻु मां गुज़ार हिंदुस्तान ऐं पाकिस्तान जे तारीख़ में एॾा मनफ़ी असर विधा नथा सघो जिन जी लॾ पलाण थी लॾ पलाण जा हिकिड़ा ॿ सबबु आहे हिकिड़े न चयो त मुफ़्त जी जागीर थी मिले ऐं आए... ख़ज़ानो आहे उन उनखे जे जे कोलम्बस वञी अमेरिका खे ॻोल्हे लथो त हुननि हुननि चयो त असांखे मुफ़्त हिकिड़ो मुल्क मिली वियो आहे उतो हिंदू लॾे ईंदा ऐं असां ॾाढा वञी जावा कंदासीं मिल्कतियूं मिलंदियूं हिसियतूं मिलंदियूं इज़तूं मिलंदियूं उन करे उहो उतो जा जेके ॾोहारी माण्हू हुआ जेके उन सां गॾु ज़ाहिर का मोरा ॿिया शरीफ़ माण्हू ॻाया पर बदनियत माण्हुनि जो उन में जेको अक्सूरती हाणे उहो रुगो ॾिसो असरु कंहिं ते थो पवे साईं जिन वटि अचनि था पिया उहो उन सां उनजो कल्चर जी जी ॿोलीअ जी उनजी सोसाइटीअ जी उनजे पॉलिटिक्स ते पिया न मूंखे यादि आहे हिकिड़े दफ़े मूं अवां सां शेर कयो आहे या वरी जॾहिं मौको ईंदो त कंदो सिंधी असैम्बली चूंडियूं पयूं थियनि जेतिरियूं उनमें सीटियूं हुयूं ओतिरियूं असांजे उहो दिनी भाइरनि अप्लाए कयो त असांखे जेको आहे सो मेंबर थियण जे लाइ मुस्लिम लीग सिंधु मुस्लिम लीग टिकेटूं ॾिए ऐं सियासत सियासत हलंदी हलंदी अॼोके ॾींहं ते पाती आहे त कैची खणी था पिया ॻाल्हाइनि असां मथां त मां अंदूरू हुन सिंध हलिया वञो किथे हलिया वञो उर्दू में ॻाल्हायो असां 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 निशानी तौर ते असां में रवादारी आहे असां हफ़्ते दवा शाइर पैदा कयासीं असां मुख़्तलिफ़ ॿोलियुनि में वड़ा कारनामा सरंजाम ॾिनासीं पर असांखे पंहिंजे ई मुल्क़ में पंहिंजे ई माहौल में पंहिंजे ॿोलीअ सां नफ़रतूं मिलियूं उहो नफ़िरतूं छाजे करे मिलियूं इहो इहे लॾ पलाण जा असर आहिनि ऐं उनजे करे असांजी लैंग्वेज थी असांजो कल्चर मुतासिर थियो असां असांजो पंहिंजा इहे पटका असांजा शलवारूं कमीसूं अजरक इहे असां ॼण पाण ई उन्हनि तां जेको सरेंडर करे छॾियोसीं इहो इहो कल्चर ते असरु पियो सोसाइटीअ ते असरु पियो कोशिशूं थियूं त भला पाण में शादियूं कराइजनि कीअं कराइजे त उहा को मेला मुहबतूं पैदा थियनि उहो उहो तजुर्बा बि थिया पर हाणे हिकु ॻाल्हि अव्हांखे नोट करिणी आहे त सभु मुहाजर या सभु सिंधी गंदा न आहिनि पर शरारती ॾिंगा ऐं ॾुखिया माण्हू जिते किथे आहिनि पर हीअं थियो त असांजे दीनी भाइरनि में इहो थोरो तादादु वधीक आहे उहो उहो अखियूं बुटे हिकिड़ो अखियूं अखियुनि में मिलाए था ॻाल्हाइनि त असांखे सुबुह ॾियो असां ईअं कयो अड़े बाबा तव्हां मुल्क छॾे आया आहियो सुबुह तव्हांखे काॾो मिलंदो सो हाणे हिकिड़ो असरु पवे लॾे था अचनि ऐं जेके लॾे विया मिसाल जी ॻाल्हि मां हिते मुआजरनि जी ॻाल्हि न कयां सिंध जी ॻाल्हि कयां ओ लास देरि पहिरां ठाहिनि हुननि जा पंहिंजूं जन्नतूं जेके उहे विञायूं न हुननि जे दिलनि ते केतिरो असरु पियो हूंदो ऐं उन्हनि उन्हनि जी सकाफ़त मुतासिरु थी उन्हनि जसो जे तुंहिंजो लॾे वञे खे पंहिंजी ॿोली बचाया ॿोलीअ में जेको सो एॾी तरक़ी कई हिन जो उतां जे नेशनल लैंग्वेज तौरु हुनखे जेको आहे सो तस्लीम ऐं असां अञा सिंध में उहो तब्दील न कराए सघां आहियूं तंहिंखां पोइ असां ॻाल्हि ॿुधो एमरलास हमेशह जा मनफी असर पिया उन्हनि ते हुनजा ॿार जेके आहिनि उहो उहो उहे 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 ज़ाराते टीह पीढ़ीअ में उन में तब्दीलियूं हूंदियूं उनखां पोइ ईअं थियो त असांजो उनजा जेके रिफ्लेक्शन्स आहिनि उनजा अर्थ जेके आहिनि ॾुखनि ऐं दर्दनि जा अबा तव्हां लिटरेचर ते पढ़ी ॾिसो अॿाणा फिल्म ॾिसो खोड़ किताब लिखिया अथनि खोड़ स्टोरीज़ लिखियूं अथनि अंग्रेजीअ में बि उहो तरज थियूं आहिनि जिन मां जा हुनजी जेका सिंध लाइ अकीर सिंधूअ जी पूॼा हुनखां खसिजी वई हुन खों असांजो ज़िंदा पीर खसिजी वियो हुन खों झूलेलाल खसिजी वियो त सम्झो था त हुन ते कहिड़ा सूर हूंदा त इन करे हाणे इहे अज़ाब इहे तकलीफ़ूं ऐं सूर जेके थिया हाणे हुनजा कारण कहिड़ा हुआ कारण में जेकॾहिं असां अचूं था न त के असांजे हुकूमतुनि कहिड़ो रोल अदा कयो ऐं असांजे सियासी पाटियुनि कहिड़ो रोल अदा कयो तारीख़ ते वर्कर में महफ़ूज़ आहे उणिवीह सौ सतेतालीहनि खां वठी उणिवीह सौ पंजाह ताईं पाकिस्तान सरकार उनजी सरपरस्ती कई एनकरेज कयो ऐं वाइदो कयो त बाबा तव्हां ईंदो तव्हांजी जेकी आहे था था जी जी हर, हर पर छा चइजे त परगोर हलंदासीं ऐं इन्हनि सालनि में, में। जेको आहे सो सतेतालीहनि में इंडिया वारा त चवनि त बाबा असां कंहिंखे बरगलायूं कोन था हे तव्हांजो मुल्क रहो या न रहो तव्हांजी मर्ज़ी आहे पर असांजे माण्हुनि हुते वञी कैंपू ठाहियूं स्टेशननि ते उते पड़ाह ॾिननि उते उते माण्हुनि खे चयनि त बाबा हलो कराची असांजो पाकिस्तान असां पाकिस्तान चयो वियो पाकिस्तान खां पोइ अज़ाब आज़ार जेको थियो उहो वञी तव्हां असांजे ऐं कराचीअ सां थियो त हाणे इन में इएं थियो त सतेतालीहनि खां वठी पंजाह ताईं अदा तव्हां वरी ॾिसो मर्कज़ी सरकार जूं बजटूं उनमें जेको आहे सो असां मुआजरु टैक्स रखी वई आहे मुख़्तलिफ़ बजटनि में उन्हनि उन्हनि जे लाइ हेठि शहर ठहिया शहर जी माना त हिकिड़ा टाउनशिप जेका आहे सो कराची में उहो अयूब जे दौर ते ठहंदा हुआ त हुननि जे अकोमोडेट करण लाइ हुननि खे राहे ॾियण जे लाइ उन्हनि खे जेको आहे सो ख़ुशि करण जे लाइ त उहे अॼु ॾींहं ते जेके आहिनि ॻाल्हियूं हलनि थियूं ऐं जिन माण्हुनि क़तल कया ज़्यादतियूं कयूं फैक्ट्रियूं मज़दूरनि खे मारनि वकीलनि खे साड़ियनि जिन जिन साबका जेको हुओ चीफ जस्टिस उनखे आजाटण लाइ आया त उन्हनि खे कुकड़नि वांगुरु गोलियूं हणियूं मारनि उहे उहे अॼु चया था वञनि शरीफ़ माण्हू आहिनि शरीफ़ नफ़्सा आहिनि ऐं जेकर इहे शरीफ़ नफ़्सा आहिनि त पोइ समुझ में नथो अचे त ॾिंगा ऐं बदमाश केरु हूंदा ऐं केरु थींदा सो हाणे मूं थिए अरज़ु कयो त हुकूमत ॿिन्ही जो फ़र्क़ु रहियो न चओ बाबा असां तव्हांखे धिके न कढंदासीं हाणे अचो कांग्रेस ते मुस्लिम लीग ते कांग्रेस बि उन्हनि खे डाज ॾिनो लॾण लाइ कांग्रेस जो बि थोरो हिसो आहे पर मां तव्हांखे किराने जी ॿुधायां किराने जी माना त उते सूरत हाल कीअं पैदा थी जंहिंजे करे हेॾे बाज थी पहिरियों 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 जेको हिकिड़ो सियासी भोचाल आयो आहे उहो आहे जॾहिं डायरेक्ट एक्शन ॾे महिल आयो हुयो ऐं उनमें ईअं थियो त फ़साद मुख़्तलिफ़ हंधनि ते जेके आहे शुभ थी विया ऐं उन्हनि में जेको सो ॾाढा नुक़सान थिया हाँ थोड़ा सॉरी आगस्ट सॉरी तरह एक वासराय जो वहांगो थो तो वो बिनेस में नो पर पंजाब के भी वहाई ए बंगाल के भी वहाई इन मान बुझे उड़ा पंजाब में भी जेड़ा थे बंगाल में भी देखिए जेड़ा थे तई असोई अक्टूबर से ॾहीं अक्टूबर उणिवीह सौ छाहेतालीहनि ते वॾा जहिड़ा थिया असांजो ऐंटी हिंदू नओं खाली में असांजी लिस्ट मूं ठाहे पंहिंजी ऑडर रखी आहे सतेतालीह में अगस्त सतेतालीहनि में बिहार में जेको आहे सो एंटी मुस्लिम वायलेंस थियो मुसलमान जे रद अमल थियो टे मार्च उणिवीह सौ सतेतालीह अव तारीख़ वरक आहे ॾिसो अमृतसर में जेको आहे उन रावल पिंडीअ में रावल पिंडीअ में उतां जे नान मुस्लिम चयो त भला जुलूस कढूं असां पंहिंजो एतिजाज रिकार्ड करायूं ऐं उन ते गोलियूं लॻियूं खोड़ माण्हू मरी विया इन खां बाद में असांजी ज़ाहिरातुनि जो रिएक्शन थियणो ऐं छह अगस्त ते जेको आहे सो अमृतसर में जेको आहे सो खोड़ मुसलमान मारिया विया अठी अगस्ट ते जेको आहे उहो जलालाबाद में वरी जेको आहे एंटी हिंदू हंगामो थियो खोड़ो माण्हू हुआ तेरहीं अगस्त ते जेको आहे जंहिंजी मां तस्वीर ॾिनी आहे हीअ इहा स्पेशल ट्रेनूं पियूं अचनि ऐं हिते ग़रीबनि खे हिकिड़ो दफ़ो ट्रेनूं हिते सड़ियूं ऐं ॿियो ख़बर आहे त हिंदुस्तान जी मौजूद इंडिया जी मौजूद तारीख़ में जेको वज़ीर आज़म आहे उहो जॾहिं वज़ीर आला हो त उन जे हदुनि मज़ा मुस्लमाननि जी हिकड़ी जेका सां टिनि साल हे मूं अव्हां सां इहे गुज़ारिश इन करे कयूं तव्हांखे महसूसु कराया त इहे हिजरत जा पस मंज़र कहिड़ा हुआ ऐं उन पस मंज़रनि जा असर कहिड़ा पिया असां ते ऐं उन असरनि में इहो थियो तव्हां हाणे ॾिसो त जेकॾहिं इहा पनाह गिरया मुहाजुर न अचनि हा त शायदि अॼु पाकिस्तान जे तारीख़ में पाकिस्तान जे माहौल में इहा गंदगी पैदा न थिए आहे असांजी सियासत में त असां तदा अलॻि रहंदासीं अड़े बाबा अलॻि कीअं रहंदो तव्हांजा पीउ माउ जेके आया उहो उहो पलाह कीअं थी विया उन्हनि खे पलाह मिली उन्हनि खे अजो मिलियो आई न टांडेकार ऐं न जेके असां बोरचाणी थी वेई इहे थींदो ई न आहे इहे थींदो ई न आहे उन्हनि खे पंहिंजी तारीख़ खे ख़बर कोन्हे त उतो कीअं आया हुतो इन करे आया त हुतां जे माण्हुनि सां ठही न ऐं जॾहिं विरहाङो थियो त हुन सोचियो त हाणे असांजो तिरहारो जेको आहे असांखे मो, मोते बराबरि हथ निकिरो अथऊं हलिया आया पर इहा माना कान्हे त जिते वञे माण्हू उठ अब उठ बि जेको आहे उन वण जे हेठि जंहिंखां वेंदो आहे न उनखे खाईंदो आहे असां उठ छो थियो असां सो सो मूं त ॻाल्हि कई साईं उणिवीह सौ सतेतालीहनि में जेका हिकिड़ी दरिया वहणु शुरू थियो उन दरिया में इहे माण्हू ईंदा रहिया ऐं साईं इन खां पोइ तव्हां ॾिसो त जान मम्मान जूने जो ॾाढो शरीफ़ प्राइम मिनिस्टर हुओ हिन माण्हू जेको आहे उहो प्रोग्राम शुरु कयो सत घर घर ग़रीबनि खे घर ॾियण जे लाइ पोइ उन जेको आहे सो सत महला हाउसिंग स्कीम शुरू कई जेको ईंदो आहे स्कीम शुरू कंदो आहे ऐं पर उहो थींदो कुझु कोन्हे को उहो उहो सियासी तौर ते माण्हू खे बेवकूफ़ करण लाइ माण्हू खे ख़ुशि करण जे लाइ थींदा आहिनि प्राजिस ठहंदा आहिनि इस्कूमूं ठहंदियूं आहिनि ॿियनि जे लाइ हा पर कराची में कराची नंढिड़ो शहरु हो सतेतालीहनि में ऐं उन में इस्कूमूं ठहियूं असांजा दीनी भाउर हुननि खे इज़त फज़ील सां रहाइशी पी आई पी कालूनी आहे मिसाल था ॿधूं हा पी पी रीलिक्स कालूनी ऐं पीड़ी लाइबिक्स कालून वॾी वरी मदद कई असांजे मुहाजरनि या पनागिरनि जी उन्हनि कालूनियूं ठाहे उन्हनि खे विहारियो जेकॾहिं सिंध में ठहियूं आहिनि अहिड़ियूं रहाइशी कालूनियूं ख़ासि तौर ते असांजे मुहाजरनि खे अकमोड करण लाइ पर हे बाक़ी जेके ॿियनि माण्हुनि ठाहियूं आहिनि अ ख़बर आहे इहे मां उन्हनि ते न वञा हिन शरीफ़ माण्हूअ ते ॻाल्हायां त कहिड़े नमूने सां इहो जेको आहे सो वज़ीर आज़म थियो अञा जहा आज़म इहो की केसि इतलाउ मिलंदो आहे वज़ूर आज़म कोन्हे लख जो एयरपोर्ट ते त हुनखे का गाॾी वठण बि जेका आहे उहा कान आई सो इहो वाक़ियो आहे असांजो उणिवीह सौ छहासीअ जो जॾहिं हिन ग़रीबनि जे लाइ घरु ठाहिण शुरू करण जी स्कीम जेकी आहे सुरू कई उणिवीह सौ एकानवे में सरकारी बयानु आयो आहे उहो बयानु आयो आहे त असांजो असां जेको आहे सो सिंध में एकानवे आहे सिंध में उन ॾियारियुनि में हले पियो असांजो क्लीनप ऑपरेशर पियो हले ऐं असां माण्हू खे ॿियनि खे जवाब पैदा करे ॾींदा आहियूं त उहो हुते जेको आहे सो स्टे करे रहनि हिते जेको आहे सो हे, जो जो हे असांजे असांजे ॾोह न मज़ा ॾोहारी हुन जी माण्हू खे अलाए किथो ॼटनि खे तरबियत मिली हुननि खे साईं इहे कलाश कलाशनि को किथां मिलियूं ऐं ॾिसंदे ॾिसंदे ॼण अहिड़ी सूरत हाल बदिलजी राति त छॾियो ॾींहं जो बि जेका असां मार्शला जेकी सां लॻी वेंदी हुई ऐं माण्हू डप खां मार्शला जो मतिलबु माण्हू डप खां घर खां ॿाहिरि न निकिरियो आहे इन में जेको आहे मुंहिंजो हिकिड़ो पुटु जेको आहे उहो उहो पुट बि मुंहिंजो अॻुवा थियो गाहिद हली ऐं सो बहरहाल इहे इहो वाकियो आहे असांजे उणिवीह सौ सतेतालीहनि जो असांजो सतेतालीह ॾींहं उणिवीह सौ एकानवे जो त चयो हुयो त बाबा ऑपरेशन क्लीनअप कयो आहे अॼु जेकेनि चोवीह धारियल मारिया आहिनि हाणे अंदाज़ो लॻायो माण्हुनि जे मरण जो हा त उहे उहे कंहिं ॿिए जे लाइ इस्तेमालु पिया थियनि अबा को माण्हू किथे लिकी कोन थो सघे भला जेकॾहिं नवाब अकबर भुकटीअ खे जबलनि में मारियो थो वञे त धारियल केरु हुया जिन खे जेके लिकी पिया सघनि पर उन्हनि जी पुश्ट पनाई हुई उन जी मदद हुई उन्हनि उन्हनि खे उते असलो पचंदो हुओ हुते उन्हनि खे ट्रेनिंग मिलंदी हुई त करे उहो माण्हू त जेके आहे सो ऐं उन धारेला वरी पीर बि थी विया जीअं मिसाल तव्हां असांखे ख़बर आहे परूचांडियो परू चांडियो धारियल रसो माण्हू मारियईं माण्हू अॻु कयईं अबा मोह लकड़े उनखे असां जेको सो पीर बणाए छॾियोसीं ऐं असांजो पंहिंजी सोचुनि जा अंदाज़ आहिनि ॾोही बि असांजो पीर आहे सियासतदान बि असांजो पीर आहे फ़ौजी जनरल बि जेके कोड़ कलोड़े जा जेको हुआ उहे बि पीर आहिनि असां हर को पीर परि में पूरा आहियूं जेके पीर आहिनि बि कोन असां जेको आहे पौते पीता वनों तई ये ये ऑपरेशन का वही उन्नवे जो वाक्य है बेनजीर लीडर ऑफ द हाउस चूंट मुखालफत में नवाज शरीफ हुसोता तो बेनजीर जो एक सौ एक्टी वोट खेन ए नवाज शरीफ जो बहत्तर वोट खेन सो इाक जिनों जिकन मेम जे लाइ जेके सोचण जी ॻाल्हि आहे त मूं ख़ासि तौर ते अॼु घणो जेको ॻाल्हायो उणिवीह सौ सतेतालीह वारे वाकिए ते ॻाल्हायो जेका इहा लॾ फलाण जी जेको हिकिड़ो तूफ़ान थियो जेका हिकिड़ी बोड आई उन बोड जा इंटरनेशनल कंहिं क़ाइदे क़ानून मुताबिक़ कांग्रेस ऐं मुस्लिम लीग जेके ठा मुताबिक़ कंहिं बि क़िस्म जी का बि गुंजाइश कान हुई ऐं उन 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 गुंजाइश खे हालतुनि जेको आहे अवतर कयो सियासतदान जे बयाननि उन खे तबाह ऐं बर्बादु कयो ऐं ईअं ईअं थियो त इहो सॼो नज़लो जेको आहे असांखे पियो जेको अॼु असां ॿुधूं था त उहो जेके टांडे लाइ आयो से भोची भरण जहिड़ी कोशिशि था कनि वरी सुभाणे गॾु आहियूं इनशा अला ताला ऐं कयूं ॻाल्हियूं कबियूं ऐं मां अव्हां खां दुआऊं ॾेई सलाम वठां जिते हुजो ख़ुशि हुजो तव्हां आबादु रहो सिंधु आबादु रहे ऐं सॼो आलम जेको आहे सो आबादु रहे असलम